बजाओ, अब भजन करो, राधे राधे रटो चल आएंगे बिहारी। माकड़ी दहन जाही। अतका झन के आवाज यदि बुलंद निकलही ना, आनंद आ जाही, गूंज जाय। भगवान के नाम ला चिल्ला दो, राधे राधे, राधे राधे रटो चल आएंगे बिहारी। राधे रटो चल आएंगे बिहारी। राधे राधे रटो चल आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी, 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 चले आएंगे बिहारी। राधे राधे, राधे राधे रटो चल आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चल आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। अस रेंगई रेंगिस राउत, रद्दा नी देखे, रेंगते गिस रेंगते। 2 बजे के रेंगत हे, 2 बजे के घर ले निकल के रेंगत रेंगत जंगल में रात होगे। जंगल में राउत सोचे लगे, हे भगवान, जंगल में अंधियार होगे, अब अंधियार में रेंगत हों, रुख रई म झपा जहूं, गोड़ हाथ टूट जाही, माड़ी कोहनी फूट, तेकर ले रात भर ला इहिंचे जंगल में सुत जाथों। रुख के जरी ला सिराना बना। नाव ल बताव न बबा हो। हिमांश ध्रुव भगवान के चरण कमल में 40 रुपया श्रद्धा सुमन भाव अर्पण करे हे। माँ शारदा की कृपा सदा उन पर बनी रहे, गुणवान बने। बोल उनकी जीवन भक्ति की जय हो। जंगल में रुख खाल्हे सुत गे राउत। ओढ़े जठाय के नी डारे हे, पगड़ी बांधे हे, अहिरा ड्रेस पहिने हे, एक ठन लौठी, जरी ल सिराना करिस अउ सुत गे। एक ससुर रेंगे रहा, पुट ले नींद हा पर गे, राउत के नींद पर गे। अउ राउत के नींद परी, भगवान के आसन, आसन डोल गे। हमरो धीरे धीरे डोलथे। मैं सोच समझ के हालथों। मैं हाल हाल के टकराहा हो गे हों, लेकिन मोला हालत नी बनत हे। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। हाँ। भगवान के आसन डोल गे। भगवान ला रुक्मणी कहा, बने नी बइठस, का डोलाथस? कन्हैया कथे, मैं नी डोलत, अपने अपन डोलत। का बा? राउत के आत्मा बोलत हे, तेकर सेती आसन डोलत। भागवत के कथा में कलयुग में मोर गरवा चरई ल सुन के मोर मया के मारे आवत हे वो। घर दुआर ला, अपन पत्नी ल छोड़ के मोर गरवा चराय बर आत हे, अतका मोर मया। रुक्मणी के आंखी डबडबा गे। देरी मत कर कन्हैया, जब वो तोर बर आत हे, त तें कुर्सी म मत बइठे रह। ता ओला ला, भगवान कथे, तें तभी कहाथस, मैं पहिली सोच डारेंव। योग माया प्रगट हो, भगवान के माया प्रगट होगे। झमा, आज्ञा कर प्रभु। जंगल में एक झन राउत सुते हे, ओला उठा के अइसे उठाबे, ओकर नींद मत खुले। अउ लान के जमुना नदी खड़ में सुता दे। जमुना जी नदी के तट में सुता दे, वो जंगल में कोसों दूर सुते हे। नींद मत खुले। जो आज्ञा प्रभु। योग माया जंगल में प्रगट, अउ राउत ला उठाइस। राउत ला उठाइस। ये दे मोर दहन ला देखत रहा। बोलो दुर्गा माता की जय हो। मान लो ये राउत हे। ये दे, ये दे, ये दूनों हाथ हे राउत के। अउ ये दूनों गोड़ हे। रउत के वो, ये दे। रेंगई मल्लर हो गे दीदी। खाय पिए नइ हे बीच। अब वो सुते हे, योग माया आइस, अउ हथेली म उठा दिस। नींद परे हे रउत के, अब भगवान के माया उठा के लेगत हे। घर घर, घर घर, घर घर। रउत के नींद परे हे। अब वो जावत हे। कई झन खतरनाक सुतइया हे, निमान से। कतको जगाबे नहीं, चिल्लाबे त उठे नहीं। फरार, फरार। हमर गांव में एक झन सराधु डोकरा रहिस। हमर गांव में एक झन सराधु डोकरा। अउ उंकर घर हा हमर गांव से लगे सुक्खा नंदिया हे। हमर गांव के नंदिया नहीं, सुक्खा नंदिया कथे। कम पानी रथे, जल्दी सुखाथे। हाँ, लेकिन बरसात में बिकट पूरा। अब ओती ले नंदिया दहन ले गांव दहन आबे ना, प्राइमरी स्कूल हे। अब प्राइमरी स्कूल के थोड़ा आगे में सराधु घर। आई तुहरो गांव में हे का वो? ये बने छोगे। तुहर गांव के ला नी कहत भाई। अब वो नंदिया में बरसात में पूरा आइस वो, तब पूरा हा गांव पेल दी। तब वो डोकरा हा खटिया ला घर ले बाहिर गली में निकाल के अक्सर सुते। हाँ, त वो गली में निकाल के खटिया में सोते। अब पूरा ह रात किन गली में पेलिस, इतना नींद परे हे डोकरा के, पूरा ह में ओकर खटिया उफला गे। अब वो पूरा हा नंदिया दहन ओला लेगत हे। अब वो डोकरा सुतेच हे, त स्कूल के आगे में दू ठन कौहा रुख हे। नंदिया जाय के रद्दा, त ये खटिया बोहात बोहात वो कौहा रुख में ठेसाइस। त झझरंग ले वो पानी में गिरिस। तब सराधु डोकरा जागिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। अइसनो तक सुतइया। रउत सुते हे, जमुना नदी खड़ में सुता दिस, योग माया अंतर ध्यान, अंतर ध्यान। नंदिया खड़ में सुते हे रउत। पोहाती किन फुर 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 हवा चलिस, ठंडा ठंडा, साल वाल नी धरे। अइसे करे रउत। जाड़ दिन में छोटे चद्दर में हमा जाबे। निमान से चुरु मुटु। अब वो ओढ़ेच के नइ हे, तइसे करबे तभो लागही जाड़। पोहाती किन बट ले आँखी खुल गे, रटपटाक उठ के रउत बइठ गे। रउत अकबका गे। ओतका कन रुख ल कोन काट दिस रे? वो जंगल में सुते रहिस। अरे दादा रे, अतका कन सफरचंद, नंदिया बोहात हे। पंग पंगइस, अउ पंग पंगइस त का सुनिस? ओती ले आवाज लगावत आत हे नहाय बर, सब दाढ़ी वाला बाबा मन, राधे राधे। वृंदावन धाम ले जमुना जी म नहाय बर आत, राधे राधे, राधे राधे, राधे। अकबका के रउत देखे गा, ये कति कर आ गे रे? अउ कइसे टाइप के अतका दूर हे? फेर रउत ह सोचे, उसनिंदा म रेंग पारे होहूं। कई झन ला नींद में चले के बीमारी रथे नी। कइसनो होय, आ तो गेंव, बाबा मन ला पूछूं कोन गांव। अइन अउ झझरंग झझरंग कूदिन जमुना जी में, जय जमुना मैया, जय जमुना मैया, सब संत महात्मा नहात हे। जमुना मैया के नाम सुनिन, रउत के भाग जाग गे हो, ये भगवान, मैं तो जमुना जी करा आ गेंव। मैं काबर असाध परे रहूं कि झझरंग ले कूद दिस ओ जमुना जी में। अस डुबकी डुबकी, हे जमुना मैया मोला लहरा ले। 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 लहरा ले ले, लहरा लहरा लेके नंदिया खंड़ में चढ़िस। अब एक झन महात्मा गोड़ में गिर गे, "पालागी महाराज।" "खुश रहो बेटा, खुश रहो।" वो दिखत हे कोन गाँव हे बाबा? नंदिया खंड़ ले दिखत हे कोन गाँव हे? कहे बेटा वृंदावन। वृंदावन। राउत खुश हो गे, मैं आ गया। एक ठन अउ बात महाराज, एक ठन अउ बात पूछत। का बात? कन्हैया कथे तेकर घर कते कर हे? कन्हैया घर कते कर हे? महात्मा ल पूछिस। महात्मा कहे, अब का कन्हैया के बात काला बताहूं? इहां 50 झन कन्हैया। कन्हैया लाल शर्मा, कन्हैया लाल वर्मा, कन्हैया लाल धुरू, कन्हैया लाल यादव, आगे पीछे का। राउत कथे अब का कन्हैया भर के हे महाराज। त उसने में कइसे बताय पाहूं, ओकर ददा के नाम जानथस? अउ एड्रेस? अरे, अब्बड़ अकन गरवा हे जी ओकर घर। उनन जोड़ी के गरवा चराय जाथे। त ओकर ददा के, कहा जाती, नंद बाबा, नंद बाबा घर कते कर। त कलयुग में पूछत हे, अउ द्वापर युग के कथा हे। महाराज देखिस नीचे से ऊपर वाला। पगला वगला हे का रे? कलयुग में कन्हैया घर कते कर हे कथे। हैं? त सही में जे भगवान के दीवाना हे ना, तेला पागल कथे। मीराबाई ल का कहय? पगली। का कहय? पगली हे। चौक में नाच देथे दई, अतेक बड़ राजघराना के पगली हो गे। ओ मीरा प्रेम दीवानी, ओ मीरा प्रेम दीवानी, ओ मीरा प्रेम दीवानी, ओ मीरा प्रेम दीवानी। प्रेम दीवानी मीरा श्याम दीवानी। प्रेम दीवानी मीरा श्याम दीवानी। ओ प्रेम दीवानी मीरा श्याम दीवानी। प्रेम दीवानी मीरा श्याम दीवानी। ओ मीरा प्रेम दीवानी, मीरा प्रेम दीवानी। ओ मीरा प्रेम दीवानी, ओ मीरा प्रेम दीवानी। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। ये दानदाता के नाम ले कनक बोल देथों। हाँ, हेमलाल सेठी 100 रुपया, मेहुल जैन 200 रुपया, चमराराम भास्कर 101 रुपया और अशोक कुमार साहू की ओर से 500 रुपया सादर सप्रेम भेंट। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। थोड़ा भजन बोलो। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। कई झन पक्का, हमन ला का करे। सब कोई गाओ। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 बोलो दुर्गा मैया की जय हो। ये गाना है ना, जीवन ला तारथे। तभो ले आज का लटपट लटपट ए गाना में झूमथे अउ तिरियाथे। अउ वो वाला में हमन कवर्धा जात रहे, गोवर्धन पूजा के दिन कवर्धा में रहिस हमर कार्यक्रम, खिचड़ी खवाथे ते दिन वो देवारी बर वो। त गोवर्धन ठौर में गांव नहाकत रहन, एक ठन गांव में देखेन, देवारी बर रउत के दोहा चलथे नी। अउ उ देवारी बाजा बाजथे नी। हाँ, डफड़ा, ऐसे वाला, दू ठन काड़ी वाला, एक ठन बोतकू रथे, एक ठन पतरा। हाँ, वो डफड़ा, हाँ, त कइसे कथे हो? पूरा लफड़ा करथे हो। डफड़ा। बोलो बजरंग बली की जय हो। निसनहा बिचारा ल मरना हो जाय रथे वो। वो निशान ला बांधथे तहन अपने अपन ओकर पाछू तहन ढोटको हो जाथे। अउ रेंगही ते देखबे, कल्लई लागथे मोला नहीं। कस टूटी हो गे हे बबा के सही। निशाना ल देखबे न, अइसे करथे। हाँ, अउ मरो जियो पीट देथे निशान ला, मरो जियो, त ओकर निशान ह रोथे, पीटबे त नी रोही। हैं? अउ रोथे, त अपने पीट लेथे, अपने चुप चुप कराथे। निशाना ल ते देखे होबे, मार लिए, चुप चुप, चुप चुप, अइसे कराथे। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। हाँ। अब मोहरिया एरे गेरे नत्थू खेरे मोहरी नी बजा सके। बोलो दुर्गा मैया की जय हो। ताकत के बाजा हे, सांस के बाजा हे। मोहरिया ल देखे हो, कतका ताकत से फूंकथे वो। अतका बड़ बड़ लिमउल गोंजे के से। अउ पूरा ताकत से फूंकथे, त ओकर मोहरी कतका पन फूंकाथे बताओ। टिरी री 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 री। वो टिरी चिरी री कही वो। हाँ, बोलो दुर्गा मैया की जय हो। टेसिया बाजा दमऊ, अतकी बर रथे। दमऊ कथे ओला, हमर डहन दमऊ, कतको झन टासा कहत रथे, त टासा ह चौड़ा रथे, दमऊ बाजा नानचू। हाँ, ओकर बजइया पछत्था जवान, चश्मा, घड़ी, टाई, मोजा, जूता, ओकर बाजा अतकी बर। अउ दू ठन अतका बड़ बड़ काड़ी ल धरे रहे, लुरबुट, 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 लुरबुट। त ये देवरिया बाजा भी मन लगथे। आजकल तो बैंड बाजा आगे, आगे नहीं, ओमे स्वर नहीं हे। वो बिहतरा बाजा बाजे, पहिली वाला डफड़ा निशान दमऊ, ओमे निम्न नचइया नाच देथे। अउ बैंड ह, वो ढक के ढका रे। आज हाँ, भगवान के दया कृपा लीला देखो, भजन में मन हा लगत लगत में लगथे आज। त मैं बतात रहे हूँ, वो गांव में हमन गाड़ी ल खड़े करके देखेन दाई, बिहाव बाजा जो बाजा बजाथे ते मन तीर में खड़े रहय, अउ राउत मन तक तीर में खड़े रहय, अउ गोवर्धन भाठा में त का बाजा बाजत रहय? डीजे। वाह, सागर कथा। अब ओमे देवरिहा गाना नी चलत रहय, अउ राउत मन नी नाचत रहय। कोन मन नाचत रहय? वो गांव के छोकरी मन नाचत रहय गोवर्धन भाठा में। हमन खड़े होगेन, गोवर्धन भाठा में अहिरा खड़े हे अउ छोकरी मन नाच, अउ वो डीजे में देवारी गाना नी चलत रहय। वो दू दिन चलत रहिस, छाके रहिस। मोर लाइफ लाइन। निमान से बिकट नाचे। हाँ, अउ मोर चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। मोर लाइफ लाइन चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। मोर लाइफ लाइन चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। मोर लाइफ लाइन मोर चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। बोलो दुर्गा माता की जय हो। जे देखथे तेला लिखथे, अउ लिखथे तेला गवइया मन गाथे। आज के दुनिया रंग झाझर में जादा डूबे हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, वो गाना ल ध्यान से सुन, अउ वो गाना ल गुने कर गुन, सुने के बाद गुन। लाइफ लाइन कोन हे? लाइफ लाइन कोन हे? वो नोनी कोन ला कहाथे? वो टूरा ला। मोर लाइफ लाइन चढ़ा कही अउ छरही ना। कहाँ जाही लाइफ लाइन पता नहीं चले। हमर लाइफ लाइन कोन हे पता हे? हे भगवान। हमर जीवन कहाँ से चलत हे? एकर से। सांस कहाँ से मिलत हे? एकर से। जागत हन त सांस लेथन, कहत हन नी। सुतथस त तोर सांस ल कोन फेरथे? भगवान। सुते अउ मरे, जगाने वाला भगवान, उठाने वाला भगवान, सुलाने वाला भगवान। त लाइफ लाइन कोन हे? एला का मोर लाइफ लाइन। ओला कहाथे। चोकोबार कथे, खा डार मर जा। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज देख, राउत पूछे लगे महात्मा ला, कन्हैया के घर कते कर हे बाबा? तब वो जान के का किहिस, मंदिर ल बताइस। कलयुग में भगवान के घर कहाँ हे? मंदिर। भगवान कहाँ रथे? अई कहाँ रथे अभी वो? मंदिर में। हाँ? भगवान ल परघाय जाथन त कहाँ जाथन? मंदिर ले हो देवता निकले छोटे छोटे। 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 छोटे छोटे हो मैया, छोटे छोटे। छोटे छोटे हो मैया, छोटे छोटे। ओ मंदिर ले हो देवता निकले छोटे छोटे। मंदिर ले हो देवता निकले छोटे छोटे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। महात्मा बता दिस, कुंज बिहारी के मंदिर में कन्हैया रथे। कुंज बिहारी के मंदिर पूछबे, अउ जा। राउत ल पता मिल गे। राउत पहुंच गे, पूछत पूछत वृंदावन धाम। अउ गली गली जाय, अउ पूछे, कुंज बिहारी के मंदिर कते कर, मंदिर कते कर, बतात गिस, पहुंच गे मंदिर में। अब मंदिर में पहुंचिस, त भगवान कोन से रूप में? मूर्ति। कोन से रूप? आज कलयुग में इसने नहीं। अई मंदिर में। हाँ, हाँ, त बने जोशियाय कर ना। अब उहां कोन हे? ट्रस्ट बने, मंदिर समिति के महंत, पुजारी, कोठारी, भंडारी, रसोइया, सब डिपार्ट रथे उहां। मेन महंत बइठे हे गद्दी में, ओकरे कर गिस, पांव परिस, महाराज, मोला नौकर राख ले। मैं कन्हैया गरवा चराय बर आय। कोन गांव रथस बाबू? गांव ल मत पूछ, मोला राख। कतका रोजी लेबे? चुरही तेला खाहूं अउ गरवा ला चराहूं। मोला रोजी वोजी के जरूरत नहीं। संदूक वंदूक धरे हस रे? कहींच नहीं हे गा। त संदूक कोई कपड़ा लत्ता नहीं धरे त तोला कुरिया देस का मतलब? समान कुम्हार रते त तोला कमरा देते। दिन भर तो जंगल में गरवा चराबे, सांझ किन भंडारा में खाबे, मंदिर के परछी म सूत जाबे। हव बाबा, रहि। संध्या आरती होइस, भंडारा म प्रसाद पाइस, अब मंदिर के परछी म सूत गे। राउत, पीछे मंदिर, आगे म परछी बने रथे नी, प्रांगण में सूत। महात्मा ह कहींच नहीं हे किहिस ना, त एक ठन अंडी दे दे। अंडी का दे हे? का दे हे? काला कथे? मैं ओकरे सेती केहे हंव तीन घांव। पहिली साल नी रिहिस, बोलो बजरंग बली की जय हो। पहिली अंडी, अंडी ओढ़े, पातर मुहा, हाँ, इसने बड़े जान साल सही अंडी, अउ झंग झंग आ रहा, उही ल दे दिस, उही ल ओढ़े हे, सूत गे। बिहान दिन मुंदरहा ल उठिस, नहा खोर के तैयार रहो, आरती पूजा होइस, बाल भोग करिस, अउ आश्रम के जतका गइया हे, तेला राउत लेगे चराय ला। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। अरे याद किए बनवारी को, अरे गैया चराने जाते। जय हो। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। जहाँ बस नंद के लाला मनमोहना नाम है। जहाँ बस नंद के लाला मनमोहना नाम है। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के तीर में गोकुल एक जय हो। यमुना के तीर में गोकुल एक गाँव है। यमुना के दिन भर गरवा चरइस, दिन बुड़े गरवा लानिस। कन्हैया के मंदिर के गइया पेरा भूसा दे दिस, पानी पसिया पिया दिस। संध्या आरती होइस, भंडारा म प्रसाद खाइस, सब अपन अपन रूम में चल दिस अउ सुत गे। रउत बिचारा परछी म फेर सुतिस। त आज दउड़े रहय, गरवा ल छेंकई म गोड़ पिरात रहय, नींद नी परे। भनन भनन भुसड़ी करे बहिर में वो, त वो झेलझेलहा मुहा अंडी ला मोर दहा ला देखत रहय। ए दइसे ओढ़े रहय। अउ नींद नी परे हे। जागत, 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 छटपट, छटपट करत 12 बज गे रात। 12 बज, अउ ठीक 12 बजे मंदिर के तारा, तारा खुल गे। सिटकिनी अपनी अपन हीटत हे, त एकर नींद नी परे रहय। चुप मिटका दिस अउ झंगझंगा दहान ले दिखे। ये का तारा ए दादा, बिन कुछ हीटे। ये दादा, ये कइसे सिटकिनी हीटत हे रे? अउ ये चुप मिटकाय मिटकाय देखत हे। 12 बजे रात के मंदिर के पट खुल गे। अब मूर्ति रूप में रिहिस भगवान कृष्ण, संउहत हो गे वो। संउहत कतका बार कथा म सुन के आहे ततकी बर। जतका बार सुन के आहे ततकी बर। ठुसु। एक नंबर के टेड़गा हे। इह टेढ़ा हे। खतरनाक। पंगा मत लेना कथे। ते पूरा दुनिया के दुकान में खोज ले, पूरा सब दुकान में खोज ले, अउ जा जा के पूछबे, सोज वाला कृष्ण भगवान दे तो गा, तोर दिमाग खराब हे का कही वो दुकान में। कृष्ण भगवान हा सोज नी रहय, ओकर मूर्ति सोज रथे का? अइसेच रथे। यहाँ तक के अंगरी मन ल तक। अउ राम भगवान ह, वो सोज रथे। अब ये टेढ़ा हे, तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया। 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 टेढ़ी रे नजरिया, टेढ़ी रे नजरिया। टेढ़ी रे नजरिया, टेढ़ी रे नजरिया। तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया। तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। भगवान की लीला देख, जे भगत ह ओकर बर दौड़थे, त भगवान ओकर दहन तीर आ जाथे। हाँ, भक्ति सच्चा कर, तोला खोजे के जरूरत नहीं, भगवान तोला खोजत आ जाही। हाँ, सबरी खोजिस का? सबरी भगवान ला खोजे हे वो? खोजे हे वो? एके जगह रिहिस सबरी ह, एके जगह रिहिस नहीं। रोज के बाहरे, रोज के। नियस कटाय। आजकल के मन ला दे देत बाहरी। इन बाहरत रे में नोनी हे, भगवान नहीं। दुए दिन देखी बाहरी फेंक के रेंग दी, कोन हो बाहरत रही। सबरी कतका दिन ले बाहरे हे, तब ओला फल मिले। जवानीपन के बहरात बहरात डोकरी होगे, फेर रद्दा ल बहरे बर नी छोड़िस, आस ला नी टोरिस। आजे आही, काली आही, आजे आही, काली आही, फुटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, आही गा, मोर घर राम जरूर आही। आजे आही, काली आही, आजे आही, काली आही, फुटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। मोर घर राम जरूर आही, आही गा, मोर घर राम जरूर आही। मोर घर राम जरूर आही, आही गा, मोर घर राम जरूर आही। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। मेहुल जैन। हो गे ना? अच्छा, अशोक कुमार साहू जी की ओर से 200 रुपया भगवान के चरण कमल श्रद्धा सुमन भाव अर्पण। और कुमारी डाली सेन, रुचि सेन, 50 रुपया सादर सप्रेम भेंट करे हे। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। मन में आस, मन में लगन है, तो कोई चीज पाना नामुमकिन नहीं है। जो चाहोगे सो मिलेगा, बशर्ते मन में विश्वास होना चाहिए। बोलो बजरंग बली की जय हो। श्रद्धा विश्वास कायम है, तो भगवान जरूर तोला मिलही, कोई ना कोई रूप में। हाँ? त हमर मन में श्रद्धा भक्ति विश्वास कम रथे, अहंकार ज्यादा रथे। इसको मैंने किया, उसको मैंने किया वाला। एक ठन रेलगाड़ी खड़े रहय, एक ठन रेलगाड़ी हा, एक ठन रेलगाड़ी हा, तोहरे दम हे बेटा। एक ठन रेलगाड़ी खड़े रहय, अउ रेलगाड़ी खड़े तेकर खाल्हे म कुकुर ह सुते रहय। रेलगाड़ी खड़े रहय, पटरी म कुकुर ह। अचानक कुकुर के उठती होइस, रेलगाड़ी ओतकी बेर चालू हो गे। कुकुर हड़बड़ा गे, अरे दाद रे, मोर खड़े होय से रेलगाड़ी चालू हो गे। वो कुकुर ला भोराव, कुकुर का सोचे, मोर खड़े होय से रेलगाड़ी चालू। रातो रेंग के देखना चाहिए। अब कुकुर रेंगिस पटरी म आगू आगू, त चालू हे ते रेलगाड़ी ढुलही नहीं। रेलगाड़ी तको ढुलिस। कुकुर पलट के देखे, रे बाप रे, मोला पताच नहीं रहिस मोर ताकत के। अतका बर रेलगाड़ी में तीरथ हो का हे कुकुर। अब पटरी के आगू आगू रेंगत हे। कुकुर कथे, रातो थोड़ा दौड़ के देखना चाहिए। अब कुकुर दौड़िस, त रेलगाड़ी रफ्तार पकड़िस। ओ, कुकुर दौड़त जाय, रेलगाड़ी ला देखत जाय, दौड़त जाय, रेलगाड़ी ला पलट पलट के, अउ दौड़त जाय, कस के दौड़िस, रेलगाड़ी तक रफ्तार पकड़े हे, कुकुर दौड़त हे, रेलगाड़ी दौड़त हे। अचानक कुकुर सोचिस, मैं तो तीरथ हूँ, मैं खड़े हूँ, मतलब रेलगाड़ी तको खड़े हे। अच्छा दौड़ दिस पटरी के आगू आगू, अउ बीच पटरी में कुकुर खड़े हो दिस। त कुकुर के खड़े होय रेलगाड़ी खड़े होही? रेलगाड़ी कुकुर ऊपर चढ़ गे, कुकुर चटनी हो गे। त मन में भरम मत कर, घमंड नाश कर देथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। मत कर तू अभिमान रे बंदे, झूठी तेरी शान रे, मत कर तू अभिमान। मत कर तू अभिमान रे बंदे, झूठी तेरी शान रे बंदे, झूठी तेरी शान। मत कर तू अभिमान बंदे, झूठी तेरी शान रे, मत कर तू अभिमान। मत कर तू अभिमान रे बंदे, झूठी तेरी शान रे बंदे, मत कर तू अभिमान। बोलो भक्त और भगवान की जय हो। 12 बजे रात के छोटे से कन्हैया प्रकट हो गे। रउत हा झंगझंगा डहर ले देखत हे। भगवान ला ऊंच में पधारथन नहीं, मंदिर में वो चौकी में पच्च ले कूदिस, चौकी ले पच्च ले कूदिस छोटे से कन्हैया बाल रूप, अउ मंदिर ले निकलिस ठुबुक ठुबुक, एकदम दबे पांव निकलत रहय। त पुजारी हा पांव में पायल पहिना दे रहय, त वो दबे पांव रेंगहूं कहय, त वो रेंगे त पायल हा छम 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 छम। रउत कथे, बिलवा आधा रात के कहां जाथे रे? नानचुन कन्हैया आधा रात के मंदिर ले निकलिस। अब का हे? गले में मणि के माला। का पहिना हे मूर्ति ला? मणि के कीमती। रउत कथे, हे भगवान, चोर ढोर के जमाना, दू तीन रापट दे के एकर माला ल नंगा लिही, त परछी म मैं सुतथों, मुही ल चोट्टा कहीं। रात तो कहाँ जाथे, दबे पाँव कन्हैया गली दहन भाग गे आधा रात। रउत चुप्पे चाप उठिस अउ धीरे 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 पीछा करिस, वृंदावन के कुंज गली में पहुंच गे। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। अउ नानचुन निकालिस बांसुरी, अउ अइसे बंसी बजाइस, अपने अपन पंडाल, अपने अपन बजकरी, अपने अपन गवैया, नचकारिन मन आगे ग्वालिन, बंसी के तान, मुरली के तान। रउत सपट के देखत हे, रउत सोचे लगे, भगवान, अरे राम राम, मैं एकर बर कल्लई मर के घर दुआर सब ला छोड़े हंव, नानचुन लइका के। एकर आदत रद्दी हे। आधा रात के अतका कन छोकरी मन ला बला डारिस, बंसी बजा के। ये कइसे करही दादा, सपट के रउत देखत हे। त वो काकर बर आए हे? रउत बर भगवान। ते मोर बर आए हे, त मोर लीला ल ते देख। अतका हे कथा सुनइया, लेकिन ते सब कुछ ल त्याग, मोर दीवाना होगे। त मोर दर्शन कर। आधा रात के रहेस चालू करिस। डंडना सपट के रउत देखे। बब्बा, अउ एकेच कनक में जतका कन छोकरी, ततका कन बिलवा, उई तुलुलुलु। रउत कथे, ददा, ये जदुआ हे रे। अस नचई नाचिस। रहस माचे हो ललना, रहस माचे। रहस माचे हो ललना, रहस माचे। कुंज गली में जी, रहस माचे। कुंज गली में जी, रहस माचे। ओ कुंज गली में जी, रहस माचे। कुंज गली में जी, रहस माचे। हो रे हो रे, चर्रा चर्रा, डंडना। अब बाजा दौड़ी, बाजा दौड़ी तहन कन्हैया, एतिक डंडल, ओतिक डंडल। मणिक माला नाचत नाचत डंडा खुसर गे। अब एकर नचई म चेत अइसे कर दे, मणिक माला टूट गे, सबो दाना छरिया गे। रउत कथे, मोर करम फूट गे, ये नचई के मारे मणिक माला टोर डारिस। नाचत रहिस तेकर बीच में खुसर गे। अउ जतका म रहिस ते मणिक दाना ल बीन लिस, अउ गठिया के धर लिस, अउ सपट के देखिस, कस के नाचिस भगवान। पोहाती किन माया सकेल दिस, कहाँ गिस पंडाल, कहाँ गिस बाजा, कहाँ गिस नचकारी, ठुसुक ले फेर कहीं नहीं जानो कहे सही। अउ ठुबुक ठुबुक लहुटत रहा। सपट के देखत रहिस ते रउत निकल गे अउ डेना ल धरिस। तोर आदत खराब हे बिलवा, रात रात भर जागथस, पेट मुड़ बिगड़ जाही, काकर का जाही। चल, चल, चल। चमकइस उही रउत ह, तुतरू मुंह सहिन कर दे हे वो कन्हैया। थक गे होबे, चल। खंधैया चढ़इस, के दिन होहे ओला आए? 2 दिन। अउ कृष्ण भगवान के रासलीला देख डारिस, अउ कन्हैया के बाल रूप खंधैया म चढ़इस, अउ लानिस, मंदिर कर उतारिस, फेर चमकइस। चल सो। रात रात भर जागत रहे, सुटुर सुटुर गिस ओ कन्हैया। अब मंदिर में खुसरिस, चौकी में चढ़िस, फट ले मूर्ति बन, अपने अपन कपाट बेड़ी बंद। अब पोहाती किन आय। अब रउत हा फेर ओ अंडी ल ओढ़ के गुरमेटा गे हे वो। पोहाती किन आय, नींद परत हे, झुम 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 झुम। बड़े मुंदराहा ल महाराज आ गे, पुजारी नहा खोर के बाल्टी में पानी। मंदिर के आघू म का बंधाय रथे? घंटी। ठन ठन ठन। रटपटा के उठिस रउत ह। हे महाराज, ते आज 10 बजे करबे पूजा, चल तो। काबर? अभी अभी आए हे लइका। पोहाती कि ना, लइका ह अभी सुतत हे। ओला नींद भर सुतन दे, अनपचक धर जाही, तोर का जाही। चल जा, 10 बजे आबे। महाराज ओकर बात ला नहीं ध्यान दिस, कुछ भी बोल। राउत कथे, तोला समझ नहीं आय महाराज? अरे 10 बजे आबे कहेंव ना। डर्रा गे महाराज, ए राउत के का ठिकाना था। बड़े महात्मा कर गिस, कइसे कइसे पगला जाखर राख ले तुम्हारा, कइसे वो पूजा पाठ करन नहीं देत भाई, सब सकला गे मंदिर का। का होगे ठेठवार? रात भर नाचे हे महाराज। बड़े महंत कथे, कोन ह? उही मंदिर में तउन। उहाँ जतका खड़े रहय ते मन अकचका गे। कोन ह? मंदिर में तउन। त बड़े महात्मा कहय, अतका दिन होगे मोला, झलक दिखला जा। ठिकाना नहीं पाए हों। अउ ते काली आए रे राउत, अउ ते नाचा देखे हों कथा। का सबूत? त गा, का सबूत? त वो तो गठिया के धरे रहय। मनिक माला टूटे तेकर दाना ला। राउत कथे, पुजारी जी, काय? सांझ किन तारा ल ते दे हस ना? हाँ। मूर्ति ल चेक करे? हाँ। मनिक माला पहिने रहिस? हाँ। अब कुची तोर करे? हाँ। खोल के देख, खोल के देख। मंदिर के ताला खोलिस पुजारी, पट खोलिस। पुजारी चिल्लाय, मनिक माला नहीं हे। राउत कथे, कुची ला ते धरे हस, कुची ला ते धरे हस। का मतलब? तोर कहे का मतलब? राउत कथे, मोर कहे कोई मतलब नहीं हे, ते सबूत मांगे ना, मैं सबूत देत। मनिक माला गला में एकर सेती नहीं हे, वो नाचिस तेकर डंडा म फंस के टूट गे। अउ सबो ल नइ पाय, उंकर नचई म खुंदा गे, रेती म दब गे, लेकिन जतका ल अमराय ते दाना ल धरे। गठियाय रहिस ते लेहे रहिस, अउ देखइस, त जे मनिक माला भगवान पहिने रहिस, तेकर दाना ए। माला, ओला देखिन त, ओला देखिन त, जतका महान पुजारी, कोठारी, भंडारी, रसोइया, चेला, डंगुरिया, सब राउत के डंडा सरन गिर गे। सरन! राउत कथे, कइसे करथो दादा? कइसे करथो गा? बड़े महात्मा पाँव पर दिस, उही राउत ला। हमर मन कर ओतका पावर नहीं हे। ते 2 दिन में भगवान के दर्शन कर डारे अउ रासलीला देख डारे, अउ हम अतका दिन के लगन लगाए हन, लेकिन आज तक हमन ला दर्शन नहीं होय। आज से कुंज बिहारी मंदिर के महंत ते हरस, अउ हमन तोर चेला। उही 15 मिनट कथा सुनिस राउत, ते कुंज बिहारी मंदिर के पीठाधीश बन गे। बोलो बजरंग बली की जय हो। अउ जतका पहिली के रिहिन तेमन ओकर चेला बन गे। संत समाज, लगन लगाए में अतका सामर्थ हे, अतका पावर हे। यदि एकर दहन तोर प्रेम लग जाही, अउ बलद में एक कहूं तोर दहन चेत कर दिही, त ते जे सोचे नहीं रबे, ते ह आघू लागू तोर घर में, तोर जीवन में बरसात हो जाही। तोला कोई चीज बर कन्हो जगह हाथ फैलाए के जरूरत नहीं पड़े। एकर दया हे, कृपा हे। त महंत बन के भगवान के सेवा करिस, मन में अहंकार भर नी लानिस ओ। तेकर सेती नित्य प्रतिदिन जब पट खोले ओ रउत ह, त का कहय, मैं महंत नी हों, मैं गरवा चरवाहा हों। ते सोच बाई मोला देखउल दे, नी टेनपा माढ़े। भगवान कहे, काबर जबरन के चमकाथस भइया रोज के? अउ सही में जतका बेर ओ रावत भगवान के मंगल आरती करे, त जतका खड़े रहय ते मन ला मूर्ति ह दिखे, अउ ओ रउत ला सौंहत दिखे भगवान कृष्ण ह। मुस्कात रहा है। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। भक्ति हो तो ऐसी, भगवान में लगन हो तो ऐसी। केवल 15 मिनट के कथा में जीवन ला सार्थक कर ली। ये भगवान के भक्ति के प्रभाव। तो संत समाज, चलो एक भजन के आनंद लो। तहां समय के अनुकूल ज्यादा हम मन नी जागे सकन, लगातार कार्यक्रम हे, फेर एको दिन संख्या बढ़ाहू, त अउ एको दिन कोशिश करबो, है नी? भगवान से निवेदन करबो। और अभी तो समय, हाँ, अशोक साहू भैया जी की ओर से 100 रुपया और महेश जैन की ओर से 100 रुपया श्रद्धा सुमन भाव अर्पण होए। बोलो उनकी जीवन भक्ति की। चलो एक भजन के आनंद, फिर आज के गंगा के प्रवाह विश्राम करबो। समय, हाँ, नहीं, हो ही गया। छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई के। मोसे नैना, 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 मोसे नैना, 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 मोसे नैना, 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 मोसे नैना। मोसे नैना, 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 मोसे नैना, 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 मोसे नैना, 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 मोसे नैना। ओ छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई। छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई। ओ छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई के। छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई के। नैना मिलाई के, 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 नैना मिलाई के। छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई के। छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई के। जय हो। जय हो। हरी हरी चूड़िया, गोरी गोरी बहिया। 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 बहिया पकड़ धर लीन रे, मोसे नैना मिलाई के। बहिया पकड़ धर लीन रे, मोसे नैना मिलाई के। छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई के। छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई के। ओ छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई के। छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई के। छाप तिलक सब छीन रे, मोसे नैना मिलाई के। छाप तिलक